ले अर्जु, तेरी सालगिरह पे धोती ले आई, देख ले कौन सी पसंद सै। माँ, तमने बेरा है, किसी में एक भी धोती कोन पहरूं, फिर क्या खातर रुपया लगाती डोल रही हो? बेटी, मैं तो अपनी जाण में सुथरी ले आई हूँ मन करके। या देख ले, या ज्यादा महंगी है, खोल के देख एक बार, सुथरी है। इन धोतियां तै महंगी तो मेरी चप्पल पा जाएंगी माँ, ठीक सै? अर क्या खातर इस छोरा नै धूप में ले बैठी हो ना, इसके सिर में गर्मी चढ़ाओगे के, फिर हमने दुखी होना पड़ेगा। छाया है बेटी, अर बाल में भीतर गर्मी भड़ास हो रही सै। अच्छा, वे पंखे, कूलर, एसी न्यू ही लगवा राखे के? एसी की किसी हवा है बेटी, एक बार ठंडा हो जाए शरीर, अर फिर बाहर लिकड़े जिब दूना बीमार हो रहो है। के थम मानो कोन्या माँ, इन चीलड़ां ने भी मेरे चेपोगे और इस छोरा ने भी गर्मी में बीमार करके मानोगे। बेटी, तेरे तै ज्यादा चिंता है मन्ने मेरे पोते की। इन धोतियां ने तो उल्टी दे आइयो, मन्ने कोन चाहिए सालगिरह का तोहफा इसा। ए, मैं छोरा ने दे दो, लो। खिलाण लाग रही हूँ। कह दी ना, बीमार और करेंगी इसने। देखिए, मेरे धोरै होगा बेटी। ऊपरलां ने भी दिखै है कि कितनी नाइंसाफी करो थम मेरी औलाद गेल्या। क्यों है? अरे धूप छाया में ले सर्द गर्म करोगी। ये खुली बाल लागे बेटी। के सुथरी सुथरी धोती ले आई, मैं तो महंगी महंगी टाल गए ना। और वो दुकान वाला भी न्यू कहता, ताई, तेरी बहू को जान दे पसंद आओगी। एक भी पसंद ना आई। के करूंगी भी इनका मैं? न्यू करूँ हूँ, ये तीन तो उल्टी दे आऊंगी। अरे ये मेरी पसंद की ले आई थी मैं महंगी, या सुनीता ने दे दूंगी जी, ले होगी तो। कदे वा भी माचना मार दे, पर माँ सुना जाऊं तो गी लेकिन। मिस्त्री जी, इधर उरे थोड़ा खाडा रह गया, उरे और मसाला गेर दियो। अरे या कूण सै ना, इसने थोड़ी गोल बना दिए। ठीक तो सै ना इसका लेवल है? बाबू, हैं? ठीक सै लेवल, इस पर के वो थोड़ी ना बनवा के पानी भाई खड़ा रहेगा। सही, आप निचाण में सै, आप अरे निचाण कोनी, किते खाडा हो जा, किते ऊंचा हो, नीचा हो जा, तन्ने बेरा है। दाव आप बराबर हो जा, दीपक भाई जब गाड़ी ले जाया लिया करेंगे ना, जब ठीक हो जाएगा। हाँ, गाड़ी तो ठीक हो जाएगा, मिस्त्री लेवल लिया करे सै, गाड़ी तो ठीक होया करे है के? बाबू, इनके जो सर पर खड़े रहोगे ना, तो इसा काम हो है। मिस्त्री अपना मन तै करया करे, सर पर खड़े हो तो इसे काम होंगे। अरे मिस्त्रियां भरोसे काम छोड़ दे तो इसा काम होया करे सै, बेरा कोनी किसा काम कर जा, और सर पर खड़ा हो ना तो अपनी आंख्यां आगे काम करवा ले सुथरी ढाल। बाबू, सर पर खड़े हो, थम लगवा लियो इसमें टाइल, जिसा करेंगे नुसा करेंगे, चाहे किम्मे कर लो, ठीक है? हाँ। अरे इसतै बढ़िया के करेंगे, राम का नाम सै इसतै बढ़िया। राम का नाम सै, तन्ने बेरा सै क्यां का, अर न्यू कह सै टाइल, ग्रेनाइट लगवा दूं, मार्बल उरे। ठीक सै बाबू। गाल में तो ये चूतरा सै, इस पे गाड़ी आओगी जाओगी। अरे तू इसी बात करण रह रहा, उस ढूंढ का तो कुआड़ कोन चढ़ रहे, किमे काम धंधा क्यों देख ले ने, हांडी जा सारा दिन गाल नापदा। तो बाबू, अपना आली तो मैं करूँ ही सूं, इब ना ही मिला काम धंधा तो मैं करूँ के? के करे सै तेरी काम धंधा की कोई तोड़ा कोनी, तेरी नीत अच्छी कोनी, ठीक है? काम कितने कर ले, दुनिया भर के काम सै। बाबू, मन्ने कही थी थारे तै, मन्ने 5 लाख रुपये दे दो, मैं खुद का काम करूंगा। नू थोड़ी ना किसे का नौकरी हो। 5 लाख रुपये तन्ने दे दो जी, तू काम शुरू करेगा, लगाओगा फैक्ट्री, पहले अपने कमा ले और फिर अपना काम शुरू कर लिए। बाबू का कोनी 1 रुपया भी। बाबू, भाई का भी तो सहारा लगाओ तुम, थोड़ा घणा मेरे भी ला दो, और थारे उल्टे दे दूंगा रुपये, मैं के कित खा के भाजू सूं, और बालक का तो माँ बाप ही सहारा लाया करें, जाओ तो किमे। अरे तेरी नीत तो कोनी काम करण की, सहारा तो जिद लाऊं ना, वो तो सुथरी ढाल काम करे सै। हैं, अच्छे लक्षण है तेरे, लक्षण बढ़िया कोनी, बस आवारागर्दी में हांडना। बाबू, इस तरह कहण लाग रहे हो, जण तो मैं किमे करदा ए कोनी। खेत की कहो तो खेत का काम कराऊं, बाहर भीतर का काम हो तो मैं करूँ। भाई तो अपना काम धंधा में बिजी रह सै, और फिर भी तम नू कहो सो, सारी हाण पा के पा भिड़ांदा हांडी जा। हाँ, मैं ठीक कहूँ सूं, पा के पा भिड़ांदा हांडी जा सै, बस टाइम पास, उड़े चल्या गया, उड़े चल्या गया। वो ये ढंग सिर की नौकरी टोह ले, काम धंधा ना हो तो, किमे तो लिया होगा 5-10 हजार रुपये महीने के। बाबू, एक बात बताओ, मैं इतना पढ़ रहा हूँ, अर 5-10 हजार की नौकरी के करूंगा, हैं? अच्छा, लाख की तो मिले कोनी, 10-15 ही तू करिए ना, बैठा रहिए, मेरा खून पी जाइए और किमी बात कोनी। बाबू, बालक तो माँ बाप के सहारा होया करें, अर जी मैं नौकरी मिल गई तो सारी चीज हो जाएंगी, सारे वो कुआड़ भी चढ़ जाएंगे और सारे काम दाऊ हो जाएंगे। चढ़ जाएंगे, बातां में कोनी चढ़े कुआड़। और बालक जित ताईं सहारा होया करे है, जिद बड़ा बड़ा नहीं हो जा। अरे तू मेरा बराबर का हो रहा, मेरे तै भी ऊपर न जा रहा है, तन्ने तो कमा कमा के न नू लेणा चाहिए, ले बाबू, तन्ने के चाहिए? अर इब मन्ने तेरे ताई देणे पड़े रुपये। तो बाबू, काम धंधा ना मिले तो भी जाया करे थोड़ी घणा वार सवेर, ठीक सै। अरे कितनी वार सवेर हो जा, फिर के बूढ़ा होके कमाओगा? ये दिन हो सैं कमाण के, अर इनमें तू ठाली बैठा रहिए, बस हो लिया काम। ठीक सै तो बाबू, देखूंगा कोई कंपनी में बात करूंगा, वो मिल जा 5-7 हजार। देखूंगा, नू कह कोन्या बाबू, अक मैं जाऊंगा, तसल्ली करके आऊंगा। बस, नुए मार के अट्टे पट्टे, इस कान में सुणी, उसमें का काढ दी अर चाल पड़े सैं, इनने के फिकर सै। हाँ भाई, उरे नै और कर दे यो। सुनीता ए। हाँ माँ। आइए एक बार, के बणाओ है? कुछ ना, काम में लाग रहे। देख, साड़ी ले आई हूँ, तेरे पसंद होगी। माँ, मेरे खातर कड़े तै ल्याई? बाजार में तै ल्याई हूँ, के बात, पसंद कोनी? ना माँ, इसी कोई बात कोनी, पसंद है। अरे मन्ने तो कसूती पसंद आई, मेरा तो जी सा करा मैं इब्बे बांध ल्यूं इसने। घणी सुथरी साड़ी ल्याए माँ। अर खड़े क्यों हो? बैठो ना। थमने के बेरा माँ, अक मेरे या साड़ी पसंद आ जाओगी। मैं तो मेरी पसंद की ल्याई हूँ, मखा सुथरा लगेगा यो रंग। एक नंबर की है थारी पसंद तो। साड़ी तो बाद में देखूंगी, मैं थारे खातर चा बणा ल्याऊं, एक बार ल्यो, पकड़ो। अर फाल लगवा दियो इसके, बांध ल्यूंगी मैं तड़के इसने। ठीक सै, फाल मन्ने लाणा हो, मैं ला दूँ। चीनी तो खत्म हो गई, दो ही दाणे हैं, इसमें भी मीठी चाय हो जाएगी। ले माँ। हाय माँ, स्याणे होए आ जांदे, जरूरी थोड़ी ना था थमने इब्बे पहले लेके आणी आ साड़ी, इतनी तावळ माच रही थी के? ये और काम लिकड़्या, और काम लिकड़्या फिर। वो ऊपर ना पैर कर लो, लो पैर दबा दूं, गर्मी का मैं चाल के आए हो थम। हाँ सुनीता। के बात, बढ़िया कोनी माँ? चीनी गेरनी भूल गई के? वो माँ, चीनी खत्म हो रही थी। ठीक सै, मैं कम ए मीठी पिया करूँ। कर लो माँ। थोड़ी दूर चाल के आई सूं। फिर भी माँ देखियो, गरम जला है पैर। गर्मी तो हो ही रही सै। बूढ़ सुहागण हो, थारी जोड़ी बनाए रखे भगवान। देख बेटी, एक बात तो कहनी पड़ेगी सुनीता। हाँ माँ। भगवान भी भरदे नै भरे है, रित्ते नै दूर धरे है। कोई बात ना माँ, आपणी भी सुणागा भगवान कदे ना तो कदे। वो कहा करें, 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़े है, तो आपणी भी सुण लेगा। मैं तो न्यू कहूँ भगवान तेरी सुण ले। देख, मैं आरजू कानी रहूँ हूँ, वा फिर भी कदे जी राजी करके बात ना करे, अर मेरा मन उसके मांह ही पड़्या है। रहूँ उस कानी सूं, सेवा तू करे। कोई बात ना माँ, उसमें अर मेरे में कोई फर्क है? उसने करी सेवा या मन्ने करी, एक ही बात है। अर सबकी सोच बराबर ना होती माँ। फर्क तो कोनी बेटी, पर सोच भी बराबर कोनी। बेरा कोनी उसका किसा दिमाग था। लत्ते तू धोवे, आ जाऊं तो पां दाबे बिना, सिर दाबे बिना तू जाण कोनी दे। वो हाँ, लत्ते तै बात याद आई माँ, ये लत्ते तो मैले से हो रहे हैं। एक जोड़ी लत्ते थारे धोए धाए आड़े धरे प्रेस करेड़े, नहा के इनपे पहर ल्यो, इतना मैं ये धो दूंगी। हवा चाल है, सूख जाएंगे इतने ये, जाते हाण पहर जियो। मैल का कड़ा हो रहा है, इब्बे पहर के आई सूं। क्यों गर्मी में दुखी हो बेटी? तू के ठाली बैठी सै? माँ, इसमें दुखी होने वाली कौन सी बात होगी? मैला हो रहा है यो, देखियो, देखियो, इसमें चा खिंड रही के दाग हो रहे हैं। ले, धो दूंगी मैं, ल्याऊं, ल्याऊं। कोई बात नहीं। इस साड़ी ने मैं तैयार करवा ली, ठीक है? तड़के बांध के दिखाऊंगी ना हमने, किसी के लागो फिर। बस तू साड़ी तैयार करवा ली। इतनी सुथरी ले आई माँ धोती तो। ल्याऊं, मैं ल्याऊं सूट, तावले पी लो ये चा। ठीक है। न्यू करूँ, हाथ तो इसने संगवाई दी हूँ, कति धूल जम रही है इस पर। इन पर भी के के धरया है, भगवान जाने। अरे, यो आड़ा किसने धर दिया? के बात है? धापी कोनी के इन शहरां ने देख देख के? अर धापणे तो न्यू चाहिए थी कि मेरे बरगे गरीब के ब्याही गई। इंसान रपिये तै गरीब कोन्या हुंदा, दिल तै गरीब होया करे। अर रपिये तो आणी जाणी चीज है, आज अपणे धोरै कोन्या तो काल नै भगवान अपणे धोरै भी रपिये देवगा, ठीक सै। और रही बात का उसी उसी लुगाई होंदी, छोड़ के चली जांदी, तो उन लुगाइयां में तो मैं ना हूँ, ठीक है? आदमी का दुख सुख में काम आण आली हूँ मैं। तै तो कहण लाग रही है कि इसी इसी लुगाई कोनी जो छोड़ के, अरे इसी उसी नहीं, बढ़िया तै बढ़िया भी चली जा, पर तै भले घरां की सै जो मेरा साथ निभा रही है। पर मैं तेरी खातर किमे 2 रुपये कमा के भी ना ल्या सकता, मैं कित्ते तै कोनी। तू तो अपनी जगह सही। क्यों ना कमा के ल्याते? दो टाइम रोटी मिला है ना सुथरी, बस तो उसे में सबर है मन्नै। अरे इन बातां छोड़ो, एक बात बताऊं थमने खुशी की। खुशी की बात? चलो, खुशी की बात तो बता। माँ आई थी। अच्छा। और मेरे खातर साड़ी लेके आई थी। साड़ी लेके आई थी? घणी सुथरी है। बाजार में गई थी ना, बोली, "आ तो मेरे पसंद आ गई, तो या साड़ी तेरे खातर ले आई।" एक माँ ए तो सै जो अपणे कानी देखै, अपणी सोचै है, और तो सारे बस नू सोचै कि ये कुइयां बर्बाद हो जाए। कोई बात नहीं, दूसरां की बातां लेके क्यों टेंशन लेण लाग रहे हो थम खामेखा नै? माँ तो अपणा बाळकां के बारे में सोचेगी। बाबू तै कही थी मन्नै, माँ बाबू, किमे रुपया की साथ दो, मैं काम शुरू कर लूँगा। न्यू लगी तो दिहाड़ी भी जाण लाग जाए। मैं कहा, इतना पढ़ रहा हूँ, जै कोई काम शुरू कर दूंगा तो सुथरी ढाळ अपणा घर का काम हो जाएगा और काम भी चाल जाएगा। बाबू भी या बात ठीक कहवै है ना, इब दिहाड़ी पर थम एकले थोड़ी चालोगे, मैं चाल पड़ूंगी थारे गेला, दोनों चाल पड़या करांगे, दोनों कमा ल्यावांगे। पागल हो रही के, के बोलण लाग रही है? इब तू मेरे गेली जाके दिहाड़ी पे काम करेगी? तो काम में कोई शर्म थोड़ी ना है, अपणा घर नै करां ना काम, दूसरे का काम थोड़ी ना करां। हाँ। दूसरे का ही करके आणा पड़ेगा, अपणा घर का कोनी वो, ठीक सै? अपणे कोनी लाग रहे मिस्त्री के ले जाके काम में हाथ बटा दिया। स्याणी, जिसा होगा ना, रूखा सूखा, मैं कमा ल्यूंगा। हाथ मत ना जोड़या करो, कई बार समझा राखी थारे ती, हाथ जोड़न लाग जाओ हो। तो क्या करूं? मतलब मन्नै नीचा दिखाण की कोशिश करे जाओ हर टाइम। नीचा कोनी, मैं खुद नीचा हूँ तेरे तै। तू अपनी क्यों माड़ी माड़ी बात करण लाग रहे हो? इंसान नै हार नहीं माननी चाहिए। आज अपणे धोरै वही बात है, गुजारा करण ती दो रोटी दे राखी है भगवान नै, सुथरी दे राखी है, इस तै बढ़ के अपणे खातर कुछ कोना। ठीक है, और रुपये अपणे धोरै भी होवेंगे, आणी जाणी चीज होया करै। मैं दिखा करी थी एक बार, ताऊ वाला छोरा था अजीत, मखा भाई कोई कंपनी हो तो भाई बात करिए कि 10-12 हजार की नौकरी मिल जाएगी ना, तो सही है, किसी के ताने तो कोनी सहने पड़ेंगे। कोई बात ना, तो मारण दो ताने। या भी कह दी, मैं बोला, ढूंढ के कुआड़ ते ही चढ़ कोन रहे, हांडै है, पां का पा भी ढंग। कोई ना, थम माड़ा मन ना करो, मैं रोटी घाल दूँ के? रोटी तो बाद में घालूंगी, पहले थमने साड़ी दिखाऊं, आ जाओ, माँ लेके आई थी जो। बता। होगी तैयारी? हाँ, होगी तैयारी। किसके जाओगी? संदीप के जाओगी के उसके, दीपक के? के बात? बैठ जाओ। ए, घाम हो रहा बाहर बहुत। बेरा तो है तमने, दीपक के जाऊंगी मैं। क्यों, संदीप तेरा भाई कोनी? उसने के बिगाड़ दिया तेरा? थमने बेरा तो सै, उन धोरै थोड़ा फालतू रुपया सै, अर जै मैं सीधा संदीप के घर नै चली गई, तो वे ऊं जीण ना देवेंगे उननै। इस मारे मेरा पहला फर्ज दीपक के जाण का बणै सै। तो छोटा तो भाई वो है, तन्नै उसके जाणा चाहिए पहले। तो के बात होगी, पहला बड्डे के चली जाऊंगी, फिर छोटे के धोरै चली जाऊंगी। देखिए, कदे वो बुरा मान जाए। इब नू तो के नाम सै दीपक के ना जाऊंगी तो वो भी बुरा मानेगा। बाकी थम चिंता ना करो, उड़ै जाए पीछे मैं आप संभाल लूंगी। अरे जाण दे, किमे ले जाइए, कदे नू चल जाए ठा कै मुंह। अच्छा, खाली हाथ जाऊंगी के? धर लिया दोनों का पैंट बुशर्ट, और जांदी हाण फल ले लूंगी। लो, लासी तो रह गई थी, घाल के नै धर आई थी बस। कोई बात नहीं। मैं नू कहूँ थी, इसका सारांश का एडमिशन करा दो नहीं, कत्ते टीवी देखे जागा घर नै रह के। सारे बालकां की छुट्टी पड़ रही है, ठीक सै, और छुट्टी खत्म होया पाछै फिर कराओ एडमिशन। ठीक सै, ल्यो नू तो, पर मैं नू कहूँ करवा दियो, कोन्या, 3.5 साल का हो गया। इब के इसने घर नै रखांगे तो दादा बन जाएगा। हाँ, या तो सही, करवा दो एडमिशन, ठीक सै, मैं बात करके आऊँगा। और वो दिव्या जा है, उसके लिए भेज दिया। ना, ना, ढंग का स्कूल में करवा दिया, शुरू शुरू में करवावां हां तो। और मैं नू कहूँ थी, थारी माँ धोती ले आई थी, ठीक सै, चार तिगने ले आई थी, एक भी ढंग का कोन्या ले आई। और फिर नू न्यारी कहवै, एनिवर्सरी के नाम का बेबे गिफ्ट ले आई सूं, कोई सी पसंद आवा कर लिए। मैं तो जिंदगी में ना पहरूं इतनी भूंडी धोती। तो कोई बात नहीं, माँ ले आई हो जो ले आई, अब मैं दुआ ल्यूंगा तन्नै जाके। मन्नै ना ले, क्या खातर बुड्ढी का एहसान करवाया। ले ले यार, के दिक्कत आओ है, माँ नै दुआई ही तो। जब मैं पहरूं ना बात नै, उन्ने की बेटियां नै देती, फिर नू कह देती कि मेरी ल्याड़ी मेरी बेटियां नै पकड़ा दे है। चल ठीक सै, देख लिए। खा लो थम, किमे चाहिए तो बता दो, ल्या दूंगी। ना, गोली दे दे मेरे चप्पल। ठीक सै। बेरा ना कड़ै रह गया। मैं पायां ही चालूं इतणै। निशा? संदीप? राम राम बेबे। हाँ, राम राम भाई। ठीक सै के? मैं तो ठीक सूं बेबे, तेरी सुणा। अरे वो और छोड़, अड़ै खड़ी फोन तो कर देंदी, ना तो ना आण की बताई दे रही। अरे वो दीपक आण लाग रहा था, अर मन्नै सोची मखा ले वार होवैगी, कदे उसनै टाइम लाग आण में, मखा ले पायां चाल पड़ूं। बावली हो रही के, मैं आ गया जी, मेरे गेली बैठ, चल घर नै चालांगे। अच्छा, कदे वो फेर आड़ै बाट देख के जावै। तू चला जागा, तभी म्हारै दोनों में फर्क करण लागेगी बेबे, हैं? मैं कोई फर्क ना करती, मन्नै तो दोनों भाई बराबर सो। फिर बैठ जा तो, तू आप हो रही जणू तो मैं कोई परदेसी सूं। भाई हूँ मैं तेरा। पागल है, चाल। गेट बंद लागै सै, दिखै। चली भाभी, उड़ै जा रही है प्लाट कानी, चाल, उड़ै चली जाएगी मोटरसाइकिल सीधी। ले बेबे, सुणै है के? ले आड़ै, ये कहूँ था ना मैं, प्लाट में ए सै। सुनीता। हाँ। वो दम आ गए ना? हाँ, बढ़िया डाला। फिर आड़ै घाल लियो, आदमी नीचे छाया है खाट। खाट तो घाल्या हम तो घर का आगे तो वहाँ सकल लाग रही थी, फिर मैं तू प्लाट में हमारे सीधे आड़ै आ गए। वो घर का काम तो खत्म हो गया था, मैं खाली घेर में संगवाया हूँ आज। घेर भी कई बार की आ रही दिखे था। और कई बार की आ रही। बैठ। बैठ तो जांगे। ल्याओ, थम दोनों भाण भाई बतलाओ, मैं इतणे चाय बणा ल्याऊं। चाय पूछ। चाय की तो टाल कर दे, मैं न्यू कहूँ थी, धूप में चाल के आई सूं, वो ठंडा ही मंगा ले वे भाई। ठंडा? के बात होगी? अच्छा, वो ठंडा तो बेबे, वो दुकान वाला का हिसाब भी कोनी होया है, अर रपिये भी कोनी मेरे पै तो। कोई बात कोनी भाई, टाल कर दे ठंडे की, ठंडा तो मैं उड़ै जाके पी लूंगी। भाभी, तू बस एक गिलास पाणी दे दे मन्नै। देख बेबे, कितना निरभाग भाई हूँ मैं, तेरी खातर 100 रुपया ठंडा कोनी ले सकूं। तो के बात होगी, अपणे आप नै क्यों कोसै है? टाइम का ना बेरा लाग्या करै भाई, किसका के टाइम आ जा। अर इतनी चिंता ना करै, चल बैठ जा। अच्छा ठीक सै तो भाभी, मैं भी चालूं उड़ै। अर भाई तमनै बेरा ए सै, जै टाइम पै ना पहुंची ना उड़ै, तो वे मुंह फुला के बैठ जांगे। कोई बात नहीं जीजी, अनु ठीक। सांझ नै आ जाइए एक बार। हाँ, मैं सांझ नै आ जाऊंगी। सांझ नै जरूर गेरा मारिए, मेरे रपिये हो किसे कहता है, अर सांझ नै बढ़िया खाण पीण का लेके आऊंगा। कोई ना, तू चिंता ना करै, मैं सांझ नै आ जाऊंगी। ठीक है भाभी? हाँ। छोड़ आओ आप एक बार। ना, चली जाऊंगी मैं, कर लेगा ये। हाँ, चल आज बेबे नै भी छोड़ आऊँ मैं। चल बेबे। सारांश रै, झूला ठीक है के? पापा ले आए हैं नया। हाँ, ठीक है। मन्नै भी झुला ले रै थोड़ी बार। हाँ, माँ नै झुला, न्यू कह दे, "माँ, टूट जाएगा झूला।" और मंगवा लिए बेटा तेरे पापा पै। हाँ, घणे कमावै है। क्यों माँ, फूक दे डाडम सी। छोटा मुंह बड़ी बात माँ, निशा नै न्यू नहीं करणा चाहिए था, थोड़ी बहुत तो शर्म आणी चाहिए। जब माँ इस घर रहण लाग रही है तो आप उस घर क्यों जाके रुकी है? न्यू कह्या करैं, जिस घर माँ बाप रहवैं नै, अगर मर भी जां तो भी उस्से घर भाण बेटियां के झोले टिक्या करैं, ना कि मनाया उसके घर ले जाके धर दिया। फिर बेटी के बात होगी, उसनै तो दोनों भाई एक से, लेण देण तै बड्डा थोड़ी होया करै आदमी, मान सम्मान रखै उसे के जाया जावै। ले माँ, किसी बात करो थम भी, आंट क्यों कोन्या होती? जिस घर तै ज्यादा मिलै, ज्यादा सेवा पाणी हो, ज्यादा खाण पीण नै मिलै, उसे घर आणा चाहिए ना, ना कि गरीबां के टापरां में जाके पड़ जावै। जे दूध खातर भी 30-30 रुपया की थैली ल्याणी पड़ै, वो भी एक बार आगी तो दूसर दिखै कोन्या। क्यों मेरा मुंह तै साच लिकवाया करो थम, अर थमनै शह दे राखी है माँ निशा तै, और किसे की गलती कोन्या इसमें। बेटी, मन्नै तो उसतै न्यू कही नी, अक तू पहले उसकै जाइए, अक पहले इसकै आइए। उसका जी करया तो वा उसकै चली गई, उरै आ जाएगी। अर एक बात बता, झुगले ल्यावै, फल फ्रूट ल्यावै तो दोनों भाइयां के बराबर ल्यांदी होगी वा, किमे कम ज्यादा तो कोनी ल्यावै। थारी छोरी तो बरोबर फल फ्रूट ल्यावै है, बरोबर जोड़े ल्यावै है, लेकिन बरोबर दिया ना जाता माँ। जितना मैं देऊँ हूँ ना, अर थम न्यारा देओ हो, उतनी बरोबरी सुनीता पै कद्दे भी कोनी होवै। चाहे कद्दे आजमा के देख लियो या बात। अगर मैं पांच धोती दूंगी ना, तो वा दो ही देगी, एक पैरण की अर एक न्यू ए टपोरी सी। बेटी, किसा ए दे दे चाहे, के पीढ़ा घाल के बैठे, अर वा कौन सी अड़ै है, अक मन्नै यो द्यो, यो ना द्यो, यो ना पहरूं मैं, यो ना ओढ़ूं। हाथ का उतर दे, इसा लेके चली जा है। आए गई। ले, या आए गई। इसे तो कह दे किमे कहना हो। राम राम बेटी। ठीक सै? ठीक सूं। ये तेरी भाभी छो मारी सै। राम राम। के बात होगी? बस, बस, रहण दो। छोरा का झूला रुक जाएगा, मिलूंगी थारे तै गले। इसे बढ़िया काम ना कर रखे थमने। क्या हो गया है बेटी? छोरी आई है, कम तै कम आई का मान तो रख दे। इब सारी बात बता दी है, और के बताऊं माँ? कोई बात। इब तेरी छोरी ने लेणा होगा, जिद आई सै उरे, तो पहले उठ गई और आगी ना खाली हाथ लांती। तू तो कहती बरोबर फल फ्रूट कोथली लावे है, कड़े कोथली? इब नू ना कह दिए घर ने धर आई। 2 मिनट डट भी जाया करे, डाट लिया करी रेडवे ने, 24 घंटे चालू ही रही रहेगी। मैं खाण ना आंदी, ना मैं लेण आंदी। तो तू के करण आया करे फिर? मैं अपनी माँ तै फेटण आऊं हूँ। अगर माँ इतनी प्यारी है ना जीजी, तो आते सीधी माँ तै मिलती, ठीक है, ना कि दूसरे के जा जा के बैठती। हाँ, तो वो भी मेरा ही भाई है भाभी, कोई वो दूसरा कोनी जो बार बार मैं नू कहण लाग रही है, दूसरा का आके बैठगी, दूसरा का आके बैठगी। जीजी, जिस परिवार की म्हारे गेल्या बरोबरी कोन्या ना, उसने हम कुछ ना समझते, ठीक है? वे म्हारे खातर गरीब, छोटे, टुच्चे लोग हैं, समझ में आई बात? और मैं तो यह बात कहूंगी ना दूसरे, क्योंकि उन्हें मैं दूसरे समझू हूँ, म्हारे जितनी हैसियत कोनी उनकी, और ना औकात। भाभी, मैं औकात देख के कोनी आती, मैं अपने भाइया का मन देख के आऊं हूँ। और जो तू ये बार बार मैं दूसरे दूसरे लगान लाग रही ना, तू कह सके दूसरे हैं, क्योंकि तू खुद दूसरे घर तै आ रही है, अपना घर मानने ना रही इन्ने। इतना घमंड अच्छा ना होता। बेटी, के कहण लाग रही तेरी भाभी है यार? हाँ तो माँ, इसने ना बेरा मैं इसकी ननद हूँ, या भी तो बोलण लाग रही है। कोई बात नहीं, बुरा नहीं मान्या कर अपनी भाभी का। मैं कड़े बुरा मान रही हूँ कि भी इसने जिसे मेरे ते सवाल करे, मैंने उसे जवाब दे दिए। बस माँ, दिखा दिए तेरी बेटी ने अपने संस्कार, कितने संस्कारां की भरी है। मैं तने पहले कहूँ थी, या बस लेण आवे है और मोहन भोग खाण आवे है, और इसने किसे ते मतलब कोनी। बुरा अच्छा अच्छा गिटेगी दोपहर का, सांझ का, पाछो उनके जाके पड़ जाएगी। मन्ने तो उठे ही नींद आवे है, भाभी धोरे चैन आवे है। अरे इब या उड़े तै हाले कोन्या। भाभी, अरे मेरे नाम की दो रोटी सेध रही है ना, मैं तो उड़े जाकर खा लूंगी, पर थोड़ी है ना अपनी लिमिट में बोल्या कर। तू के बोलण लाग रही है? संस्कार तन्ने दिखा दिए क्या अपने? तन्ने नू ना बेरा सासू ननदा ते क्यूकर बात करी जाया करे? मेरे ऊपर संस्कारां की आंगली ठावे है तू। देख ले माँ इब। के देख ले? सही कहे है या, तू आई ना राजी खुशी, पानी ती प्याया कोनी नी, इसका गल में गल गई, इसे के गठड़ी बांध दी। किसे ने आया ना आदर मान तै बोले ना, उसे का आया करे। पर ना चाहिए इतना धन है, जो थम कमाओ हो ना, अपने धोरे रखो। मैं तो ना ये दो जोड़ी लत्ते पहर के आई थी ना, मैं चली जाऊंगी उल्टी। इसा जो घमंड है ना थारे, अपने धोरे रखो, मन्ने जरूरत ना उसकी। ए बेटी, तेरे जोगा तो मैं राखूं सूं, इनका भरोसा जब रहोगी ना, तो बाहर न ठावेंगे ये। तो माँ, शर्म ना आंदी इसने। मैं आऊं भी तेरे और बाबू के मारे सूं, नहीं इनके होते, मैं आड़े थूकूं भी कोनी, बेरा कोनी मन्ने इनकी जात का। देख ले माँ, इब तेरी बेटी की कितनी जुबान चाले है, इब तेरा गुस्सा ना उठता? जब बहू बोल दे तो तेरा आग लाग जा, और बेटी बोलो तो बड़ी अच्छी बोले है, मीठी वाणी बोले है तेरी छोरी, क्यों? या बात होगी ना। घाट तो तू भी कोनी, जिसी बल्ली है ना, मन्ने बेरा सै, किसे का तो मान राख दिया कर। मैं तो न्यू सोचूं मेरे गेले खसिए पाड़े, तेरे तो कोई भी आ जाओ चाहे लबड़ धक्का लेवे सै। मान राखण ने मन्ने कौन सी जात तार दी जो कसर के छोड़ दी तने? तो माँ, जो हकीकत थी वा ए कही थी, ए वा ए दिखा दी। ना बड़या कर इनके, ये न्यू चाहवैं सै अक मैं मर जूं ना, उससे पहले तेरी जान की टाल हो जा। कोनी इसी बोली, कोनी जो टाल कर देगी। तो कोनी करूं, जब तक ये जीवे है ना, जब तक दाऊ आऊंगी, घर सै मेरा, ठीक है? थमने अपनी चलानी हो ना, इसके मरे बाद में आ जाएगी तो क्या या राजी बोल पड़ेगी? ना बोलूं मैं तो राजी, बहुत बोल के देख लिया, बहुत करके देख लिया थारा। लेना देना करूं मैं, ढोबरे मांजूं इनके जूठे मैं, पकवान बनाऊं मैं, आच्छे लागे थम दोनों ने वे दोनों। क्यों? वे इसा के दे दें थमने? उनका मुंह में बोल सै सुथरा, न्यू कहा करे ने, गुड़ तो कोनी, गुड़ बरगी जीभ तो, मीठा बोल दे, वो ही बतेरा हो सै। पर ना, तू तो गंडासे मारे है। रहण दे माँ, किसने समझावे है, इसकी बुद्धि में ना बड़े ये बात है। ठीक सै। सही कहे है, आजा तू भी क्यों अपना माजना मरवावे, और दो रोटी मैं पो दूंगी तेरी खातर। मैं बरसगा जिस दिन रोटी पो देगी माँ, और मैं भी देखूंगी उन मीठे बोलां तै कती पेट भरा अर कती तन ढको। जरूरत तो मेरी ही पड़ेगी, पाछे देख लूंगी मैं भी। ये पुदीना बेरा ने के हो रहा सै, दुनिया भर का हो जाया करे गर्मी में, चटनी बनवा लिया, बढ़िया बने, शायद सुगंध तो बढ़िया आओ सै। हैं? चटनी बनाई है तो पुदीने की। हाँ, चटनी ये खावांगे और क्या करांगे? चटनी ये खावांगे और क्या करांगे? किस तरह बोलण लाग रही है? सही बोलण लाग रही है ना। आसी धर्म संकट में फंसी, न्यून पड़े तो कुआ, न्यून पड़े तो झेरा। बात सवा बात बताओ ना, बातां ने घुमाण लाग रही जलेबी की ढाल। थमने मजाक भावे सै, मेरे धोरे बात है जलेबी वर्गी, और खाण नै तो टूक भी कोनी। के बेरा तड़कै चटणी भी ना मिलै। देख ले, बात नहीं बतावै, नू सै उसनै गिदड़ाई जागी बात नै। सीधी बात बता दे, के सै? वा बात तो बतावै जिस बात का नहीं बेरा हो। इब उसकै धोरै तो रहवां, तो वो तो बेचारा गरीब सै, उसकै खुद के दो रोटियां के लाले पड़ रहे हैं, दिहाड़ी मजदूरी करै सै, दो टेम का चून पावै तो पावै, नहीं कोनी पावै। अर इसकै धोरै रहवां तो या बातां के चोले इसे मारै है, अक भूख लाग रही हो तो टूक ना भावै, टमोगणे मारे जा 24 घंटे। बहू की अच्छी बात तो सै कोनी ये, ऊपर नै तो कोड़ा तो मैं पड़्या करै सै, फेर रुपये हो गए तो किम्मी बोल दे। बोलण का के एड्डा है स्याणा, मुँह आगै मदान पड़्या है, अर ना कोई उसनै रोकणिया। न्यू कह सै थम म्हारे तलवे चाटो, तम राखो मेर उसकी अर गिटो म्हारै, भांडे जूठे मैं मांजूं, टिक्कड़ मैं पोऊं, अर मेर थम उसकी ल्यो। मन्नै बता, मन्नै के लको के राख राख्या है? तो इसमें कह दे यार, मेर लेण की कैसी बात सै? हम तो दोनों बेटे एक से, भाई उसका माड़ा ब्योंत कम सै, अर भगवान चाहोगा तो यानी उसका ही ब्योंत हो जाएगा। न्यू अगर 12 साल में तो कुरड़ी की बावड़ै, कदे तो उसकी भी राम सुणाएगा। देखी जागी स्याणा, कद बावड़ेगी, कद सूसा, कद सेठ। के बेरा हमारी तो आँख मिच जाएगी यो देखते देखते। किम्मी आँख कोनी मिचै, तू चिंता ना करया कर, हैं, या समय घड़ी हो सै, बस कदे धूप आ जा, कदे छाया आ जा सै, सारे काम ठीक हो जाएंगे। इसे बोल बोलै है, मरी नै कफन भी ना घालेगी, मन्नै तो इसा लागै सै। माणस नै घणे बड्डे बोल नहीं बोलणे चाहिए, सोच समझ के बोलणा चाहिए। अक तू के बोलण लाग रह्या है? इतनी समझ देवै कौन? देखै बाप घर, बरतै आप घर। मन्नै तो न्यू लागै सै अक इनकै घरां ये सीख कै आई है। घणा धन भी जरूरी कोनी स्याणा, माणस का मन होणा चाहिए। जीभ या ही तो गधै चढ़ा दे, या ही जीभ घोड़ै चढ़ा दे आदमी नै। ठीक कह सै, अर धन तै के हो सै, प्यार प्रेम होणा चाहिए, अर हिसाब तै रहणा चाहिए। अर तू एक बता कि माँ समान सै, उन्नै सोच समझ के बोलणा चाहिए, तू के बोलण लाग रही सै। अर स्याणी तू भी है ना, समझा दे यार उसनै, उनको बेटी नू कोनी बोल्या करै हैं। मैं तो इसकी बातां का बुरा ही कोनी मानूं। पर छोरी आई थी, उसकै गळ में घल गई। इब दुख तो आवै ही कोई अपणी बेटी नै कहवै तो। अर मन्नै फेर ओछी मंदी कई ये बात कह दी स्याणा। तू क्यां खातर कह थी? अर देख, भाण बेटी तो आया करै सै, अर उसकै के आगे का ठा हो सै बता, वा के कह है छोरी? वा न्यूए कह थी, अक उसकै चली गई, वा के देवैगी तन्नै, लेण देण नै मैं सूं, गिटाण नै मैं सूं, म्हारै कोनी आई पहलां, जुगले जोड़े म्हारै कोनी ल्याई। अरे फेर उसका ब्योंत सै, उसका वा दे देगी, इसका ब्योंत सै, या दे देगी, किसे के बराबरी थोड़ी होया करै। Our new कह्या करै, पांचों आंगली एक सार थोड़ी हो हैं। ठीक कहवै स्याणा, पांचों आंगली एक सार तो कोनी होंदी, पर मेरी जाण में तो बहू भी एक सार कोनी होंदी, क्यों किसे की आगे पाछे की कही। बस ठीक सै स्याणी, जिसा बखत सै ना, उसा काट ले, वो समझदार आदमी हो सै। सब किमे करम्यां का मिलै है, के बेरा मन्नै कोई खोटा कर्म कर राख्या हो। के बेरा तन्नै खोटा कर राख्या सै, अगल्यां नै कर राख्या सै, इन बातां का बेरा थोड़ी पाटै सै। फेर उन्नै भी सोचणी चाहिए, वो के टब्बर थोड़ी सै, ब्याह त्याह राखी, स्याणी हो रही सै, बता, इनमें यो कह दे हैं। गुटी, गुटी, गुटी। अरे बापू। ये ले सार्थक। ले माँ, मैं भी परे जा आऊँ एक बार। ओ ले। बेटी। के देखै सै? रोटी बना रखी होगी तेरी भाभी नै, खा के फेर चली जाइए। माँ, तन्नै के लागै है, इतनी सुणाए पीछे वा मेरे खातर रोटी बनावैगी अर मैं खा ल्यूँगी बैठ कर आराम तै? मैं तो परे नै खा ल्यूँगी दो रोटी। बेटी, ओड़ै के पा ज्यागी रोटी बनाएड़ी, बेचारी कै इतना टोटा रह्या है, चाह में चीनी गेरण भी ना पावै। कोई बात कोनी, उनकै चाह में चीनी गेरण ना पावै, पर वे प्यार तै अगर एक गिलास पाणी भी दे दे है ना, उसमें भी पेट भर जा है। बोल में मिठास है माँ उनकै, इसकी ढाळा कोनी अक जो मुंह म्ह आवै वो ही बक दे। बेटी, मुंह सै अगली का, बक लेण दे, कोई बात नहीं। कदे इसके दिन आ जा बकण के, कदे अपणे दिन आ जा सुणाण के। ना, कोई बात ना, इसनै कह लेण दे, बाकी मैं परे नै जाऊंगी। थोड़ी देर उसके धोरै भी बैठ आऊं, उसका हाल चाल भी पूछ आऊं। यो तो मन्नै खिला लिया। देख नै भगवान, वा इसी राजी बोलै सै, अर आए माणस का आदर मान करै, फेर भी भगवान नै उसकै औलाद कोनी दे राखी। औलाद तो कर्मां की होया करै। इब के बेरा उसनै किसा कर्म कर राख्या है, जिसकी वा सजा भोगण लाग रही है। अर भगवान जो करै है ना, वो आच्छे खातर करया करै, उसके खातर भी आच्छा सोच राख्या होगा। बेरा ना बेटी, के आच्छा सोचै है, के न्याऊ सोचै। मैं तो न्यू कहूँ, भगवान उसनै इतना तो दे दे, कोई बाहर तै आवै, उसका आदर मान करै, जब उसनै न्यू सिकुड़ना ना पड़ै, के बणाऊँ, के खुआऊँ। कोई ना, तू इतनी चिंता ना करै, उसके भी दिन भगवान सोळे लेके आवेगा। जा आ बेटी, दो दिन खातर आई, तू क्यूं भूंडी हो, तुम तो सारे एक से। मन्ने तो आड़े रहणा, आड़े इनका ठोकरां में। क्यों रहणा है ठोकरां में? जै घणी बोले तो माँ धमका दिया करे। बेटी, माँ बाप न्यू सोच्या करे कि म्हारी औलाद सुख तै बसे। खुली आँख्यां का सपना हो औलाद, पढ़ावांगे, लिखावांगे, नौकरी लागेंगे। अर जब वाए औलाद ठोकर मारण लाग जाए ना, तो माँ बाप ने किते जगह ना मिल्या करे। हारी के दर्जन न्यू कहणा पड़े, अब भाई जिसे औलाद सै ना, उसी भुगतनी पड़ेगी। निकम्मा जाम ज्या, निकम्मा आ ज्या। ओ माँ, तेरे कौन सा एक लिख रहा है, अक एक तो छोरा है, उरे नै भी गेड़ा मार लिया कर, वो भी तेरा अपना ही है। ए, मैं न्यू सोचूं सूं, उसके खाण नै सै कोनी बेचारी के, क्यों मैं भी जाके बोझ बणूं, आपका टेम टपावे सै। जे तू ए फर्क करण लाग गई, तो वे तो सोचेंगे अक माँ के मन में फर्क आ रहा है। दिन में तो गेड़ा मार लिया करे, हालचाल पूछ लिया कर। नू थोड़ी ना अक तू इसके सिमगी, अक इस्से का घर देखणा, इस्से के बालक पालने हैं। उसके बालक कोनी तो के हो गया, भगवान उसके भी दे देगा। कोई बात ना बेटी, भगवान उसने औलाद देगा, इतने इसके स्याणे हो जाएंगे। ले मैं जा आऊँ, आजा रे, चल लेके, आजा। मैं भी इसने भी खड़ी सवारी चाहिए। हैं? चल। ए, तावली दे जिए, उड़ै पंखा कोनी बेबे, फेर वा बरड़ावेगी ना कहीं। गर्मी मार दिया छोरा। नून भी ना दिखे, दरवाजा खुला, आड़े पावांगे। भाभी, संदीप है? कोई सा भी ना दिखता, कड़े जा रहे हैं? ले चाले तो आवा है। कड़े चले गए थे? भाभी, क्यूकर राजी हो रही है? मैंने तो घणी देर हो ली आई ने, मैं प्लाट में भी देख आई। तो वो जा रहे थे, डॉक्टर के जा रहे थे। डॉक्टर के? हाँ, डॉक्टर के आए हैं। के हो गया, आज इतनी राजी क्यूकर हो रही है? वो थम बुआ बनने वाले हो। सच्ची? हाँ, सही कह तेरी भाभी। सुन ली भगवान ने अपनी भी। और के, चलो। मैं तो न्यू कहूँ बेबे, मेरे तो छोरी हो जाए। वो कह्या करें ना, भागां आळा की होया करे छोरी। अर के बेरा छोरी के भागे, मन्ने बढ़िया नौकरी नाकरी मिल जाए, बढ़िया काम चल जाए। सही कह है भाई, अर वाए बात है, चाहे छोरा हो और चाहे छोरी, बालक तो भागां आळे का ही होया करे। अर भगवान ने सुन ली, बड़े दिनां बाद में इस घर में खुशी आई है। इब तो मुंह मीठा करवा दो। इब तो नू देख लो जीजी, शुरुआत हो गई है खुशियां की। बस तो, तू नू राजी रहा कर, आच्छी लागे है हंसती। सही कहे तेरी भाभी, और तू भी सही कहे, मुंह मीठा कराने का टाइम आ रहा है। ले, ये कागज वो मैं घर ने बना लूँ हलवा। हाँ, हलवा ही बना लिए। ठीक है, घणा खर्चा करने की भी जरूरत ना है। ओ, खर्चा बेबे, इब नू है, दो आने गोज में आ रे हैं, तो खर्च दूं तो मेरी भाण सै, और भाण का दिया लिया आगे आया करे, ठीक है। सबसे पहले तो तुम दोनों आराम से बैठ के बतलाओ, इतने मैं चाय बना लूँ। ओहो, तू भी बतला ले, चाय बना, ये अपनी बैठ जा थोड़ी देर। उनका बदला का जा रही थी ना। अरे, कभी होगी कि मैं अपनी माँ के कर थी, ठीक थी कि माँ? हाँ, बस या ए भेदभाव ना राखियो मन में। माँ तो ठीक थी भाभी। अर मैं नू कहूँ भाई, ये दो आने आ रहे हैं ना गोज में, घणा खर्चा करण की जरूरत ना है, के बेरा कड़े काम आ जा। अरे तो काम चलता ही रहेगा, इसकी दवाई पाणी ध्यान रखना है, इसके खातर फल फ्रूट लेके आने हैं, फालतू बर्बाद ना करिए रुपया ने। चीज आ रही है तो मैं किसे पे उधारी ठा के लिया था, और सारी चीज इस खातर रेडी रहेंगी। हाँ। ठीक सै, चिंता ना माना बेबे तू। बस चिंता तो मेरी खत्म हुई है भगवान, सुख शांति तै बालक हो जा, अर या किलकारी लाग जा गूंजणी सांगण में भी, हम तो निहाल हो जांगे। अरे वो माँ का जिक्र करती। हाँ, माँ तै तो मैं जाते ही बताऊंगी। कति राजी हो जाएगी माँ तो। और के, बल्कि माँ तो सोच रही थी, अक देख, वो बेरा ना कौन से माड़े कर्म कर राखे हैं, अक उनके इतनी बालक ना हो लिया। मैं कहा, कोई ना, जो हुआ ना अच्छे खातर होया करे। मन्ने के बेरा था, मैं आड़े आऊंगी, रात मन्ने खुशखबरी मिल जागी। अर सब ऊपर आळा का हाथ में बेबे। ठीक सै, आदमी करे किमे कोनी, नू करे, हाथ पे सरसम थोड़ी ना रही होया। सही कहे है भाई, भगवान जो करे ना, वो अच्छे खातर करया करे। अर वो भी माणस की नीत देखे है, कौन किस हिसाब तै चल रहा है। एक काम कर, हलवा ने तो छोड़, बेबे तो नू बातां के लागी रहेगी, चाय की तो घूंट बना दे। हाँ, बनाऊंगी। कितनी दूर तै चाल के आए सां, चाय की घूंट तो पी लेगी, वा मीठी हो सै, मीठा मुंह हो जाएगा। कोई बात कोनी भाभी, तू इतने चाय चढ़ा, मैं खुशखबरी माँ ने सुना के आऊँ। ओहो, कसूता काम रे। और अच्छा चले जी बेबे, घाम हो रहा, घाम में जाओगी, जाओगी। तो दूसरे कोस थोड़ी ना है, ई भाई 2 मिनट लागेंगी। माँ सै एक भाण सै, ये बस देख के राजी हूँ ना, तो बस सारे करने हो ही रहे कि किस ढाल इनका नाश हो। दो तीन दुकानां पर हांड आई, धोती कोन पाई ढंग की। मैं तो पीसे दे दूंगी, दो धोती ले लेगी आज 500-500। या धोती दे दिए माँ तेरी छोरी ने मेरे नाम की, 1100 की ल्याई हूँ, घणी सस्ती कोन्या। और उसका भी उतना देखे तो ठीक है। जै देणी है ना, तो उसका हाथ में दे दे, न्यू बगा बगा मारे के भीख देवे, रोज ना आवे मेरी छोरी। ये समझ ले माँ, क्योंकि उसने ना इतने मीठे बोल ना बोले मेरे तै जो मैं उसने दायज देऊं। तन्ने किसे बोले हैं? मन्ने तो उसकी औकात के अनुसार बोले हैं। तेरी औकात के सै? धर ले अपनी धोती ने। मेरी छोरी ना इस धोती की तिसाई कोनी नी। तो क्यां की तिसाई थारी छोरी? इबे तो हम कमावां सां। अच्छा, हाँ, कमाओ, सीर की ढाल धंधा पीटां। ओहो, कौन सा धंधा पीट दिया तुमने? कदे देहली एतवार लिकड़ के देख्या है? खेत में, क्यार में, डांगर में, ढोर में, न्यू बात मारे। बस। देखी रुपया आली। बेरा था, टाइम आण पे इस चीज की धोस दोगे, कोई बात कोन्या। यो काम भी कर जाणू, सारे काम आवे, पर भगवान ने इसी बनाई कोन्या। भगवान की दया तै सब क्यां की मौज सै। इसी बना राखी, एक हाथ की जीभ री तेरे, लपर लपर चालण लाग री, हाथ क्यों न चालदे तेरे? रवे तो वा गरीबां कै, और दायज देऊं ना मैं क्यों? ए, वो गरीबी सै कोख तै जाम्योड़ा है, मन्ने अच्छा लागे, और माँ के पेट तै डला लिकड़ जा, वो भी अच्छा लागे। थमने अच्छा लागे, मन्ने अच्छा कोन लागे वो, ठीक सै? कुएं में पड़ना अच्छा लागे तो मेरे छोरे ने, मेरी बहू ने किमे कहने की जरूरत ना है, और कोई जरूरत कोनी मेरी छोरी के मारने मारने की। अच्छा, इतने अच्छे लागे तो फिर उठे रह ले। हाँ, रह लूंगी फिर। वा कोई सी दबावै है मन्ने? तो रह जा ना माँ, मेरी छाती में क्यों घा करो हो? इब या धोती दे दी तो या तन्ने रास कोनी आंदी, इससे भी बढ़िया और सी ने देऊं। पकड़ तेरी धोती ने, सिर पर धर के नाच ले अपनी ने। और मन्ने भी टूक देने की जरूरत कोनी, मेरे हाथ आड़े लिख राखी है रोटी, हाथ की खोस सका, कर्म की ना खोस सकता कोई। तो भीख मांगोगी के? ए, तेरी रोटियां तो भीख मांग के खा लेंगे, वो बढ़िया। कोई प्यार तै भीख तो दे देगा। अगर भीख मांगो ना तो गाम तै बाहर जाके मांगियो, जिससे थारा बेटा के मेरी बेइज्जती ना हो। वो म्हारा काम सै, इसी बेइज्जती तै डरे ना, तो ये सेल से मारे कोनी तू। जितनी तू विदा दे है ना, उससे बाद की तो धोती देऊं हूँ मैं। धर ले ना अपनी ने। धर ली तो। विदा देण आली आज तू। के बाद इन्हें भी तरसेगी थारी छोरी। आग लगा दे सुसरिया के। भीख मांगने जाओ ना, भीख ए मांग लियो। या मेरी ल्याड़ी सै, उस दिन तो तेरै पसंद ना आई, और आज तन्ने भीतर धर ली, मेरी ल्याड़ी तू धोती देवे छोरी ने। पसंद ना आई थी ना, तेरा बेटा का कहा था ली, तेरे भाभी थारी औलाद तो देण खातर है। हाँ, फिर उलाहना आता रह तू तो, इसमें तेरा क्यों नहीं हो रहा सै? तेरा बाप कद ल्याई वो देन है? क्यों देऊं? वा उसकी औकात कोनी मेरे बाप का ल्याड़ी पहरण की। ए, मेरी कोनी हिम्मत माथा मारण की। और तू अपनी रोटियां ने सिर पर धर के नाच लिए, ढूंढ ने सिर पर धर के नाच लिए। बेरा जो पाटेगा, अपने हाथे बना के बैठोगे। इबे तो तेरा सुसरा का बनाए में बैठे हो। तमने भी बेरा जिद लागेगा, जिद धणी बीर बुढ़ापा में कमाओगे। मैं भूखी बैठी रहूंगी। बेटे की कमाई खाओ। हमें भूखे बैठे रहांगे। हाँ, जाम जण भी थमे ने दिया और बड़ा कर दिया, म्हारी तो किमे कमाई कोनी। ए माँ, ठीक सै, जानती हो तो चली जा, दिमाग तो खराब कर। हाँ, मैं चली जाऊंगी उसके। रोवेगी, आंखें में गूठे दे देगी। जो माँ बाप की आत्मा सतावे ना, सदा ही बलिदान ठहरी, या मेरी बददुआ सै। तेरे भी दो औलाद सै, देख लूंगी। बहुत बढ़िया मानी है तू अपना बेटा ने बददुआ दे। रे तेरे जिसी की तो बददुआ भी ना लागे, तू के बददुआ दे थी? बददुआ भी रुपया आले के लाग्या करे। आई बड़ी बददुआ देण आली। तेरे बरगी 360 देखूं, जा, दो दिन पाछा आओगी ना पेट पीटती टूकां खातर, फिर देख लूंगी मन्ने बेरा किसका दम प गई है। आ गया उड़ै मोहन भोग। माँ तै बताऊंगी ना महाराज। माँ, कड़ै जा है? तेरे धोरै आऊं थी बेटी, तू कित जा है? मैं भी तेरे धोरै आऊं थी। ए बेटी, मैं ही आगी, बता दे के बात सै। माँ, बात इसी है, जे तू सुनेगी ना, कती राजी हो जागी। Our new कहोगी, बेटी, किसी खबर सुनाई तन्ने मेरे तै। बेटी, राजी तो पाछै होंगी, चाल घर ने बैठ के बतलावांगे। मेरे धोरै कड़ै राजी की खबर आवे थी, सारी ये नाराजगी आवे, न्यू कहा करे, रोंदे जा मरिया की खबर ले आओ, चाल ओड़ै बैठ के बतलावांगे। मतलब मेरी सुननी कोनी? चाल, गामड़ा में न्यू ना हांड्या कर, दो दिन आवे सै। भाभी, दो दिन तो आऊं तो के हो गया फिर? हे बेटी। थोड़ा सा नींबू पानी और बना लो भाभी। हाँ, हाँ जीजी, नींबू पानी तो बनाऊंगी। और वो भी माँ गर्मी में चल के आई है ना, बना के ल्याऊं। ए बेटी, मैंने पानी पी लिया, बैठ जा 2 मिनट मेरे धोरै, पाछै बना बना ल्याऊंगी, 2 मिनट लगेंगे। कोई बात ना, बना दिए। मेरा आंदे न्यू भाजन पड़ जाएगी, यो खुआ दूं माँ ने, यो प्या दूं माँ ने, यो उढ़ा दूं माँ ने, यो परा दूं। 2 मिनट मेरे धोरै बैठ जाया कर, मैं भी राजी खुशी की, दुख सुख की, हारी बीमारी की सौ बात बता दूं तन्ने। खुशी तै बात याद आई, तू न्यू कह थी खुशखबरी ल्याई हूँ, के ल्याई है? मैं के ल्याई हूँ? खुशखबरी तो इस घर में आई सै। तो पहले और तो भाभी लेके आई सै। अच्छा, न्यू कर, पहले तो या तेरी विदा ले। बेबे दुकान पर गई थी, जो तू पहरै ना उसी साड़ी तेरे मेल की थी कोनी। इन रुपयां नै तो धर ले, बाद में लेऊंगी। ये पहला मेरी बात सुन ले, तू दादी बणन आली हो रही सै। हाँ? अरे वाह माँ। अच्छा। हाँ माँ। हे बेटी, भगवान करे थारी जिंदगी लाओ। देख, न्यू कहा करे, कदे तो पाणी पींदे पींदे नाज का कसाव है। हे बाबा श्याम जी महाराज, के बेरा किसका लिया दिया गड़ गया। और के? बेटी, ईब जिसका मान रखे ना सबका, इसे तरह रखे जाइए, तेरे क्यां चीज की कमी ना रहे। ठीक सै। इब तो ले ले रपिए, इब तो इस खुशी में ले ले। ए बेटी, मैं न्यू सोचूं क्यों छोरे के सिर पर बोझ बनी, इसी ए कमाई है इसके। अच्छा। दो टाइम की रोटी मुश्किल तै मिले है। मैं तो पहला ही कहा करती, कोनी गेरे या पार, रह जाया कर उसके कहना, पर ना, तन्ने भी तो उसका नौकर बन के रहना ना। बालक याणे सै, संभालेगा कौन? वा आप संभाल लेगी, तेरह ताली सै, घाट कोनी वा। बेटी, माँ नै तो सारी औलाद एक सी, मन्नै तो इसी ए तू लागे, अर इसा ए संदीप लागे, अर इसा ए दीपक लागे। बस वा माड़ी सी मुँह ठडी है, तो मुँह मां वो बक दे है। कोई बात कोनी, मैं नू ना कहती अक तू भाइयां तै मत ना मिले, दोनों तेरी ए औलाद सै। और देख, बात बातां में ट्रेन का टाइम हो रहा सै, ले मैं चालूं फिर। तड़के चले जाइए जीजी। भाभी, फोन आ गया था और जाना जरूरी सै, उसने कोई काम होगा। माँ, इब तो मैं है ना बस जान की तैयारी करूँ सूं। ठीक सै बेटी, देख, तेरी भाभी नै किमे ओछी मंदी कही ना, ओड़ै जाके जिक्रा ना करिए बेटी। मैं ना उसकी कानां पे बात लेती, इस तै सुण्या करूँ, इस तै काढ्या करूँ। ठीक सै, तू उठा ले झोला, चल। हाँ, मैं तन्नै छोड़ आऊँ। मैं छोड़ आऊँ टेशन ताईं इसनै, अर तू आराम कर ले, घणी घाम छां में ना हांडिए बेटी, बोझ भार घणा करिए, मसां दिन दिया मालिक नै। ठीक सै। जा कर ले आराम। आ जाए। बस करे बेटी, कितनी बार होगी तन्नै सिर बोचदी नै। कोई बात ना माँ, के हो गया फिर? आराम हो जाएगा। ये थोड़ी देर पहले तो नू कहो थी मेरी नस पाटण हो रही है। ए मन्नै नू बता, मेरे मुँह तै तेरी खातर सदा न्यू लिकड़ै, भगवान करे तेरी कमाई में बरकत दे, पर बेरा कोनी कड़ै अटक रहा है राम, क्यों नहीं सुणदा तेरी? कद सी मालिक सुथरा दिन देगा? माँ, सुथरा दिन मालिक नै दे दिया। अच्छा रे, के चलण लग रहा बेटा? हाँ, मैं नौकरी लग गया माँ। अरे मेरा बेटा। नौकरी? देख। हाँ। या तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाई। एक दिन में दो दो खुशी। क्या बेटा, भगवान न्यू सुण्या करे, इस घर में दोहरी खुशी आओगी। माँ, खुशी आओगी नहीं, खुशी आगी, वो भी तेरा आशीर्वाद तै। अर थोड़े घणे नहीं, पूरे 25,000 रुपये महीने मिल्या करेंगे। अरे बेटा, मैं तन्नै न्यू कहूँ, भगवान करे तेरे घर में खुशियां की बरसात हो। माँ, जब थारा आशीर्वाद रहा ना, तो ये खुशियां न्यू ही आई जांगी। अर सुन, इब तन्नै कित्ते जाण की जरूरत कोनी, भाई कानी ना जाइए, तू आड़े रहिए, मैं ड्यूटी चला जांगा, तो या एकली रह जा। या बात मैं माँ नै कहूँ हूँ, इब ना जाइयो, आड़े रहण लग जाओ। हाँ, ठीक सै। तो आड़े रहे है, फिर भी मैं बताऊँ सूं। अर बाबू नै बता दिए, उनका नौकरी लग गया तेरा खोटा सिक्का, राजी हो जा तो। ठीक सै बेटा, तेरा बाबू ऊँ छो में आए जा है, उसका मन में तेरी खातर दुख बहुत सै। अक छोरा सारी हाण उम्र उम्र करे जा, देख्या कोन जा। बेटा डरे ना, उसके सारे फर्ज पूरे कर दिए, उसके टाबर स्याणे हो रहे हैं। इब मैं अपना पोता होगा, उसने खिलाऊंगी, आड़े रहूंगी। अर माँ, उन गुआंढियां कै भी चालो, खुशखबरी दे आवां, और बाबू तै भी बताणी के थी, जाके मिठाई का डब्बा ले चालां। मिठाई का डब्बा लेके चालांगे और मिठाई खुआ के आवांगे। हालांकि सै तो मेरा भाई है। हाँ बेटा, चाल, मैं भी न्यू कह आऊंगी, अक मेरी बाट ना देखिए, कदे न्यू सोचे। ओहो माँ, अरे कदे गेड़ा सेड़ा मार लिए, वो भी तेरा बेटा सै। रास्ता पर सही कहो बेटा। अक आड़े तै मंगवाओगे पहले। मैं लेके आऊंगी इतने, तुम चलो। चलो, आ जाओ। बेटा, के ढंग सै इबे? ढंग के हुआ था बाबू, आराम होता है कोनी। सारे तो दिखा लिए, हर ढाल की दवाई बदल बदल के देख ली। भाई, आराम के हो है? घमंड का मन्नै तो यो लाग्गै सै, तम करो घमंड, ना तो नणद की तमी बूझ करो, ना माँ की, ना बाबू की, ना देवरानी की, ना देवर की। बाबू, बीमारी का मीठा बोलण तै या इज्जत करण तै के मतलब है, नू बताओ, कोई ताल्लुक कोनी। ताल्लुक क्यों कोनी होंदा बेटी? घमंड करे ना, उसकी सजा मिले सै, ना तो माणस नै माणस थपे कोनी। अर रपिये हो जा ना, तो घमंड कद्दे नहीं करना चाहिए, प्यार प्रेम तै रहना चाहिए। बेटी, पीसे का घमंड नहीं करना चाहिए, बेरा कोनी कद हारी बीमारी आ जा, अर ना देही का घमंड करना चाहिए। देख ले, इतना आगे यो एक कमाणिया था, यो एक खाट में पड़्या है। बात तो थारी भी किते न किते सही है बाबू, आज सी तो समझ में कोनी आई, पर आज समझ में आई है कि घमंड नहीं करणा चाहिए। अर इब ध्यान में आवै वे बात कि घमंड तो रावण का भी ना रह्या, म्हारा तो कड़ै रहवै था, हम तो फिर भी इंसान हाँ। पर इब न्यू भी समझ में ना आ रहा बाबू कि इस गलती नै सुधारण खातर के करूं। अर के मेरा माफी मांगे तै गलती थोड़ी ना सुधर जाएगी, या कोई जादू हो जाएगा जो ये ठीक हो जाएंगे। बेटी, दुनिया में सारी चीज सै, के बेरा किसे की बददुआ लाग रही हो, क्यों तन्नै बोले इसे बोले, उनकी आत्मा दुखाई, अर माफी मांग लेगी तो के बेरा प्रायश्चित हो जा, अर यो ठीक भी हो जा। सही कहो बाबू, हमेशा नै माणस के दिन एक से कोनी होया करै। कह्या करै नै, 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़ है, अर ये मन्नै लागै वाए बणन लाग रही है। कोई बात कोन्या, जितनी गलती करी है उन सारी की माफी मांग आऊंगी मैं। जाऊँ हूँ, जाके सुनीता पे भी अर माँ पे भी, सब पे माफी मांग के आऊंगी। कोई बात कोनी बेटी, चल मैं भी चलूंगा, अर माफी मांग लेगी ना तो ठीक हो जाएगा। या तो ढलदी फिरदी छां सै, बीमार होया तो ठीक भी हो जाएगा। ठीक सै, चलो। आ जा। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी।